ମାଳିନୀ ମା ସିନ୍ଦୁରମଣି ଜଗତ ଜନନୀ ମାହି ଗୁଳାଇ ମନ୍ଦାର ମାଳିନୀ ମା ସିନ୍ଦୁରମଣି ଜଗତ ଜନନୀ ମାହି ଗୁଳାଇ ମନ୍ଦିରେ ବସିଲୁ କି ପାଷାଣ ହୋଇ ମୋହରି ଡାକ ତତେ ଶୁଭେ କି ନାହିଁ ମନ୍ଦିରେ ବସିଲୁ କି ପାଷାଣ ହୋଇ ମୋହରି ଡାକ ତତେ ଶୁଭେ କି ନାହିଁ ମୁଁ ଜଣେ ଦିନହୀନ ଜନମ ଦୁଃଖୀ ମୋହରି ଦୁଃଖକୁ କି ପାରୁଲୁ ଦେଖି ମାଲ ତତେ ଡାକିବି କେତେ ମାଲ ତତେ ଡାକିବି କେତେ ଆତୁର ହୋଇ ମନ୍ଦାର ମାଳିନୀ ମା ସିନ୍ଦୁରମଣି ଆଶରା କରିଛି ମା ତୋ ନାମକୁ ବିପଦେ ଆପଦେ ମୋ ସାହା
गणपते नमः अविघ्नमस्तु श्री पुरुषोत्तमाय नमो नमः ओम ह्रीं रामदेवताय नमो नमः अस्ते ध्यान पुष्पं गृहीत्वा ओम विघ्ननिवारणे कतरणे विघ्नाटपी भक्तवान् विघ्नव्यालकुलाभिमान गरुड विघ्नेभो पंचानन विघ्नातुङ्गगिरिपभ्रेदनपवि विघ्नाम्बुधोर्बाणवो विघ्नाधौ भवनप्रसन्नपवन विघ्नेश्वरो पातु नः पवित्रकरणे विनियोगः अपवित्रो पवित्र वा सर्वस्तागतोऽपि वादस्मर्ते पण्डरिकाख्यं सभाधन्तसुतेः पापहं पापकर्माहं पवत्मा पवसम्मवत्रहिमन्तविरूपक्तो सर्वपापो हरो हर सर्वदुःखहरो हर सर्वक्लेशहरो हर ओम चंदनस्य महापुण्यं पवित्रो पापनाशनं देवस्वासमिच्छामुनन्दु वसो भङ्गेन पत्थानीषु अनासवादन्तमिन्द्रवृतस्वधारा हरुसोनवाजिकष्टभिन्वानभिन्नवानः वसवसोद्राय सन्दमद्राय समुद्रदेवानद्राय संसम्मि वस्तोद्राय समुद्राय वायुराय वन्तजे ओम ध्रुवस्व अम्बे अभूत्यमाय ये अंबिके अम्बालिके नमः नितिगस्तन ओम कंबल्यवासिनंहि अंकुलयं देवी नमः अंकुलाय देवी मा भैमत्राय युक्तम् इह गत्वयदिस्तोत्राधि संगदवद्भुजा करिष्यामि तमदं शिष्यरोद्भवम् अवाहनं संस्थापनं सन्निधानं सन्निरोधनं सकलिकरभुदाय नमस्ते स्वाहा शिखाय पशुपवित्रा धम्मसकरतकृता धर्मस्त्राय पटः नतिनमाय धृतपदाय नमः नतिनमाय धृतविद्यं स्वाहा नतिनमाय धृतनैवेद्यं स्वाहा ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समनाय सर्वजन्त्य ओम सुमाय स्वाहाय सुमाय उत्तरभार ओम विष्णु पुण्याहं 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 एवं मस्को विज्ञापे मुझता घंटावलो चालो विष्णु पुण्याहं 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 एवं मस्को विज्ञापे मुझता घंगो ब्राह्मणेभ्यो एवं भोजराज्ञां प्रदाना शान्तिर्भवतु विनायकमो विघ्नो अच्युतवे यथात्मनोदाहनमो शताहुकं सिद्धेदं तपरितु गदानन्दो भोजं रक्ताङ्गो ओम विष्णु पुण्याहं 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 एवं अस्य विज्ञापे मुझता घंगो ब्राह्मणेभ्यो शुभं भोजराज्ञां प्रदाना शान्तिर्भवन्तु नागसपुत्रो शिवासुरस्य पुनश्चारुद्रावसवासमेधा पुनर्नमिति स्वाहा इदं पुण्ये ओम भ्रुवस्वाहा तदविष्णु परं ततो सदा प्रसन्ति सूरयः दिव्यचक्राटुतहनमो भगवते वासुदेवाय भद्रदेवाय स्वाहा इदं भगवदेवाय ओम तदविष्णु परं ततो सदा प्रसन्ति सूरयः दिव्यचक्राटुतः स्वाहा इदं भद्रदेवाय ओम तदविष्णु परं ततो सदा प्रसन्ति सूरयः दिव्यचक्राटुतः स्वाहा इदं भद्रदेवाय ओम तदविष्णु परं ततो सदा प्रसन्ति सूरयः दिव्यचक्राटुतः स्वाहा इदं भद्रदेवाय ओम नमापान स्वाहा सर्वे भूब्राह्मणेभ्यः स्वाहा ओम अग्नये स्वाहा ओम अग्नये स्वाहा अग्नये संतुष्टये स्वाहा इदं अग्नये संतुष्टये पच्चीस जला
ଗୋଟେ ଚାମ୍ପିଅନ ଗୋଟେ କାମ ଆଉ ଗୋଟେ କାମ